सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। जेईई एडवांस 2023 के परिणाम घोषित हो गए। हैदराबाद के बाबिला चिदविलास रेड्डी टॉप कैलन। लखीसराय के गौरव बिहार टॉपर रहलन त गया पटवा टोली के गुलशन बिहार में तीसरा पोजीशन लौलन। 23 तारीख के विपक्षी दल के बैठक के बाद बिहार में नीतीश मंत्रिमंडल के हो सका है विस्तार। कांग्रेस और राजद से दो दो मंत्री मंत्रिमंडल में हो सका है शामिल। पेंशनर्स अब निकाल सका है 60 बच्छर के बाद एक मुश्त पूरा राशि। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कल मन के बात में जल संरक्षण पर देलन विशेष जोर। गांधी शांति पुरस्कार 2021 गीता प्रेस के देल जाए। गीता प्रेस 14 भाषा में अगले 41,000 करोड़ किताब प्रकाशित कैलक है। मणिपुर में हिंसा के विरोध में सड़क पर मसाल लेके महिला सभे बनौलन मानव श्रृंखला। अमेरिकी विदेश मंत्री एंटी क्लिंटन चीन पहुंच के तनाव कम करे के कोशिश कैलन। फिलीपींस के नौका में लगल आग 120 आदमी के बचावल गए। यूएनओ मोटा अनाज के बढ़ावा देवे लेल भारत के कैलक है सराहना। जेईई एडवांस में पटवा टोली गया के 45 लैकन ई बच्छर मारलन बाजी। इमामगंज के बीओ के संदेहास्पद परिस्थिति में उनका डेरा में हो गई मौत। गया श्मशान घाट में कल 75 से बेसी लोग के होयल अंतिम संस्कार। पुलिस मोहरा के ढाढ़र नदी से 620 बोतल विदेशी दारू जब्त कैल। अब कुछ खेल के समाचार। पहिल बेर भारतीय सात्विक और चिराग के जोड़ी जीतलन इंडोनेशिया ओपन सुपर खिताब। एशेज सीरीज में ऑस्ट्रेलिया 386 रन बनौलक। इंग्लैंड के भेटायल 7 रन के मामूली बढ़त। मुरली श्रीशंकर विश्व चैंपियन लेल क्वालिफाइंग कर गेलन। बर्लिन में स्पेशल ओलंपिक खेल के रंगारंग आगाज कल गेल। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि आज राज्य के 27 जिला में वज्रपात हो सका है। 48 घंटा बाद मानसून बिहार के राजधानी पटना पहुंच सका है, ऐसा मौसम विभाग अनुमान लगा रहा है। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।